ದೆಹಲಿಯಲ್ಲಿ ಹರ್ ಘರ್ ತಿರಂಗಾ ಅನ್ನುವಂತಹ ಅಭಿಯಾನವನ್ನು ವಿಭಿನ್ನವಾಗಿ ರ್ಯಾಲಿ ಮೂಲಕ ಚಾಲನೆಯನ್ನು ಕೊಡಲಾಗಿದೆ. ಈ ರ್ಯಾಲಿಗೆ ಚಾಲನೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದು ಉಪರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಜಗದೀಪ್ ಧನ್ಕರ್ ಅವರು. ಮಾತನಾಡಿದಂತಹ ಅವರು ಈ ಅಭಿಯಾನ ಇದೀಗ ಆಂದೋಲನದ ರೂಪವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದೆ. ಇಡೀ ದೇಶಾದ್ಯಂತ ಆಗಸ್ಟ್ 15ನೇ ತಾರೀಕು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಮನೆ ಕಚೇರಿಗಳ ಮೇಲೂ ಕೂಡ ತ್ರಿವರ್ಣ ಧ್ವಜ ಅಥವಾ ತಿರಂಗ ಧ್ವಜ ಹಾರಾಡಲಿದೆ. ಇನ್ನು ಯುವಕರಿಗೆ ಈ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯೋತ್ಸವದ ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚಿನ ಗೌರವ ಮತ್ತು ದೇಶಭಕ್ತಿಯನ್ನ ಜಾಗೃತಿಗೊಳಿಸೋದಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಧಾನಿ ಮೋದಿಯವರು ಅಮೃತ ಮಹೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ಈ ಒಂದು ಅಭಿಯಾನವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಬನ್ನಿ ಹಾಕಿದ್ರೆ ಬಿಜೆಪಿಗಳು ಯಾವ ರೀತಿ ಈ ಒಂದು ಅಭಿಯಾನದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಯಾವ ರೀತಿ ಧ್ವಜಗಳು ಹಾರಾಡ್ತಾ ಇವೆ ನೋಡೋಣ. उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ने आज भारत मंडपम से हर घर तिरंगा बाइक रैली को हरी झंडी दिखाकर रवाना किया. इस अवसर पर उपराष्ट्रपति ने देशवासियों को स्वतंत्रता दिवस की शुभकामनाएं दी और कहा कि यह तिरंगा यात्रा विकसित भारत के लिए एक मील का पत्थर के रूप में हमेशा याद किया जाएगा. हर घर तिरंगा एक अभियान है जो आजादी के अमृत महोत्सव का हिस्सा है. 2021 में लोगों को तिरंगा घर लाने और भारत की स्वतंत्रता के 75वें वर्ष पूरे होने के अवसर पर इसे फहराने के लिए प्रोत्साहित करने के लिए शुरू किया गया था. अब एक ही आंदोलन बन गया है. तब से लगातार करोड़ों लोग अपने घरों पर तिरंगा फहराते हैं और मेरे मन में कोई शंका नहीं है कि आने वाले 15 अगस्त पर एक नया रिकॉर्ड बनेगा, हर घर तिरंगा होगा. युवा शक्ति राष्ट्रवाद की भावना से उत्प्रेरित होकर के तिरंगे के सम्मान में, शहीदों के सम्मान में आज दिल्ली के अंदर तिरंगा यात्रा निकाल रहे हैं. इस अवसर पर सांसद जगदम्बिका पाल ने कहा कि वो केवल इस यात्रा के लिए दिल्ली आए हैं, कल उनके लोकसभा क्षेत्र में भी तिरंगा यात्रा है.